सुभाय् दु ज्याझ्वः न्ह्याकीम्ह हनेबहःम्ह भाजु महन्त महर्जनज्यूयात। नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या यलया ग्वसालय् स्वक्वःगु नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या व सांस्कृतिक व ज्याझ्वःया सभाया सभानाकी महिला सचेतनाया अगुवा हनेबहःम्ह मेजु सुजिता महर्जनज्यू। स्वक्वःगु नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या व सांस्कृतिक व ज्याझ्वःया मू पाहां नेपाल मजदुर किसान पार्टीया केन्द्रीय छ्यनय् व प्रतिनिधि सभाया माननीय सदस्य हनेबहःम्ह भाजु प्रेम सुवालज्यू। स्वक्वःगु नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या व सांस्कृतिक व ज्याझ्वलय् दबुलिइ आसन ग्रहण यानादीपिं पाहांपिं, नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या यलया ग्वसालय् स्वक्वःगु नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या व सांस्कृतिक व ज्याझ्वलय् थन झायाः ब्वति कयादीपिं सकलें हनेबहःपिं पाहांत, दाजुकिजा, तताकेहेँ व मांबौपिन्त जि रूपसहना महर्जनपाखें ज्वजलपा, नमस्ते। जि छिकपिन्थाय् न्ह्यःने चिनाखँ छगू न्ह्यब्वया त्यना। जिगु चिनाखँया छ्यंया नां खः मांभाय्‌या महत्व। थः मांभाय् धाःगु ला थः पुर्खापिन्सं दय्‌काः झीत बियावःगु चिज खः नि। थ्व मांभाय्‌यात थःगु धयाः मफुत कि ला मेगु छुं पुर्खापिन्सं ब्यूपति संस्कृति परम्परायात नं थःगु धयाः फइ मखु। छगू भनाइ हे दु नि, छुं नं समुदायक मनूतय्‌गु संस्कृति सिधय्‌के माःसा पहिला इमिगु मांभाय् निं सिधय्‌केमाः। अय्‌जुयाः थः मांभाय्‌यात नं यक्व प्रायोरिटी बीमाः। थः मांभाय्‌यात थःगु मधाल कि थःगु थाय् मातृभूमियात नं थःगु धाये सोचे याये माइकया फइ मखु। थःगु जिम्मेवारी कर्तव्य नं छुं नं महसुस याइ मखु। अले थन थ्व थाय् बांमलाः, थन च्वने मज्यू, मेगु थाय् बांलाः, च्वनेत नं ज्यू धयाः मेगु देशय् वनी। अन वने धुंकाः थन च्वंगु राजनीति गय् गत मलाः धाइ। सकलें युवात सही गलत छुटे यानाः थुकिया क्रान्तिया लागि बेकार चिजया विरोध याये फुपिं मेगु सुविधा दु देश वनाः पलायन जुल कि ला थः थाय्‌या पति जुयाच्वंगु बारे ठीक यात, गलत यात धकाः नवाइपिं दइ मखु। अथे जुल कि कर्मचारीपिन्सं नं भ्रष्टाचार याये खनी। थःपिन्सं हे भ्रष्टाचार यानाच्वनी, अले मेगु पार्टी च्वंपिन्त खःगु मखुगु खँ ल्हानाः पाल यानाच्वनी। जनताया माइन्ड डाइभर्ट व म्यानिपुलेट याकेगु खँ ल्हानाः थःगु कालीकर्तुत सुर्काच्वंगु दइ। विक्रम सम्वत 2078 चैत महिनाय् प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवा जूबलय् जनतातय्‌सं सुनानं नं मसीक थःपिनिगु स्वार्थया लागि एमसीसी पास यात। थ्व एमसीसी पास यानाः नेपालत नेपालीपिन्त छुं नं फाइदा मरु। अमेरिकी मिसनरीपिन्त, नेपालय् घुस नइपिन्त, कर छलेत स्वइपिन्त जक मालामाल जुइगु फाइदा खः। नेपाल देय् चीकु, अय्‌सां नेपालया विभिन्न जिल्लातय्‌के बहुमूल्य युरेनियम दु। युरेनियम नं एकदम ध्वस्त जुइ फुगु हतियार दय्‌के फइ। अमेरिका देश धनी जू हे युद्ध याकाः थःगु हतियारत मिया खः। युक्रेन व रुसया बीच युद्ध जुयाच्वंगु 2 वर्ष पूरा जुइ धुंकल। आः तक युद्ध शान्त मजूनि। थ्व युद्धय् युक्रेनत हात हतियार अमेरिकां मियाच्वंगु दु। अले नेपालय् एमसीसी पास याके धुंकाः एसपीपी पास याकेत स्वयाच्वंगु दु। एसपीपी पास जुइ धुंकाः इमिसं नेपालया युरेनियम सित्तिकं यनी खनी। नेपालीपिन्सं नं थुकिया छुं नं विरोध याये खनी मखु। थुकिया बांलाः उदाहरण खः श्रीलंका, अफगानिस्तान। अले प्रचण्ड रामचन्द्र पौडेलया सरकार वःबलय् भारतया जनता नेपालय् च्वं वःपिन्त नं नागरिकता बीगु विधेयक पास यात। भारतया उत्तराखण्ड व उत्तर प्रदेशय् च्वंपिं नेपालय् वया च्वनाच्वंगु दु। अले इपिं नेपालया नागरिक जुल कि चुनावय् दने दइ, चुनावय् त्यानाः सांसद जुल कि इमिसं भारत सरकारया हितया जक ज्या यायेगु कोसिस यानाच्वंगु दइ। थुकिया पति बांलाः उदाहरण खः सरिता गिरी। लिपुलेख लिम्पियाधुरा नेपालया खः धयाः जनतातय्‌सं दाबी यानाच्वंबलय् थ्व बारे सांसद भवनय् खँ जूबलय् नेपालया नक्सा लिपुलेख लिम्पियाधुरा थपे यायेगु धाःबलय् सरिता गिरी धाःम्ह सांसदं थ्व भारतया थाय् खः, भारत सरकारया अनुमति बिना थथे याये दइ मखु धकाः धाःगु खँ वल। अले नेपाली जनतातय्सं नं सिल कि थथे धाःम्ह ला भारतय् नेपालया अंगीकृत नागरिकता कयातःम्ह खनी। नेपालीतय्सं उयु विरोध यात। थ्व नक्सा धपय्यागु सहमति सही यायेमाःबलय् 3 व्यक्तिपिं स्वास्थ्य समस्या जूगु धकाः उपस्थित हे मजू। जनतायु हितयु ज्या याये धकाः च्वय् च्वय् च्वंगु पदय् वःपिं हे थथे यात कि नेपाल मेपिं देशयु त्यः यानाबी। थःपिं माननीयत नेपालयु लागि खतरा खः। दुर्गा प्रसाईं सुरु याउ अभियानय् जनतातय्सं कयातःगु ऋण पुले म्वाकेयु आदि इत्यादि धयाः सरकारय् माग यानाच्वन। गरिबपिं जनतातय्त ध्यबा पुले म्वाउ लोभ क्यंकाः थःउ अरबौं अरबयु लोन पुले म्वाकेत स्वइ। अइना अरबौं अरब दां नेपाल सरकारत मपुल कि नेपालयु अर्थतन्त्र गय् याना चले जुइ? छिपिन्सं बिचाः यानादिसँ सा। थथे म्वाउ म्वाउ ज्या याइपिन्त नेपाल सरकारं छाय् अझं कारवाही मयाउ? कम्पनीतय्सं कर छलेउ, लोन मपु, पिन्के नं जक्क ध्यबा काये फःसा एमसीसीयु सम्झौता सिके नं अप्वः ध्यबा जुवे धुंकी। थ्व फुक्क समस्या जूगु हे थःगु देशयात थःगु धयाः माया काये मफया खः। यदि थःगु थें यानाः सोचे यात कि थयु समस्यात वइ मखु। थःगु देशयात माया कायेगु स्टेप सुरु जुइ, थःगु मां भाय्‌यात निं पहिला संरक्षण व प्रमोट याना। अय्‌जुयाः थःगु मां भाय् नवायेत मछाले म्वाः। संस्कृति परम्परा मानय् यायेत ग्याये म्वाः। थःगु संस्कृति बचय् यायेगु झीगु दायित्व खः। सुभाय्। जय मां भाय्।